और तो भैया हम धनंजय देवगन जख्मी उर्फ पुरोहिया आप सबके आभार प्रकट करतनी और प्रस्तुत कर रहा बानी एक बेहतरीन प्यारा सा गीत। हमके आशा ना बल्कि पूरा विश्वास बा कि रउआ लोग के पसंद आई। देखी एगो माई बाप के सपना ना बल्कि अपने लड़का खातिर एगो जीवन जड़ी बूटी होला और उस सपना कब टूट जाला जब उनकर खुद के जन्म लड़का बेकार हो जाला। लेकिन कैसे आए गीत के माध्यम से सुनिए। सदरी सोचल सपनमा सदरी सोचल सपनमा बेकार हो गई बेकार हो गई। अपने तन के जन्म अपनी तन के जन्म बेटा पटीदार हो गई। अपने तन के जन्म बेटा पटीदार हो गई। अपने तन के जन्म बेटा पटीदार हो गई। सदरी सोचल सपनवा सदरी सोचल सपनवा बेकार हो गई। अपने तन का जन्म बेटा पटीदार हो गई। अपने तन का जन्म बेटा पटीदार हो गई। अपने तन का जन्म बेटा पटीदार हो गई। कहल जाला कि जे केहू से ना हारेला वो अपने जन्मों से हारेला। जब माई बाप से बेटा हर काम में दादा हिस्सी करे लगेला तो सपना टूट के चूर हो जाला। और कैसे आगे सुनी कि माई बाप अपने बेटा खातिर का करेला। हो पालन पोषण में सुख दुख गइलन भुलाई। पालन पोषण में सुख दुख गइलन भुलाई। पालन पोषण में सुख दुख गइलन भुलाई। बूढ़ा पेट के सहारा बनी सोचलन बापू माई। बूढ़ा पेट के सहारा बनी सोचल बापू माई हो। बूढ़ा पेट के सहारा बनी सोचल बापू माई। बाकी नसन बबुआ बाकी नसन बबुआ सवार हो गई सवार हो गई। अपने तन के जन्म अपने तन के जन्म बेटा पटीदार हो गई। अपने तन के